जय जोहार संगवारी हो, मोर नाम हे रूप सिंह। आप मन देखत हो सीजी टेक क्रिएटर, वो भी अपन भाषा छत्तीसगढ़ी म। संगवारी हो, अगर आप मन भी अपन नाम के रिंगटोन बना के ओमे छत्तीसगढ़ी गीत या धुन डालना चाहत हो, तो वीडियो बस आपे मन बर हरे। संगवारी हो, अगर मोर वीडियो आप मन ला अच्छा लगही, तो वीडियो ला लाइक, शेयर और सब्सक्राइब कर दू। तो चलथन वीडियो के डिस्क्रिप्शन म। पहले हमला क्रोम में आना है, क्रोम ला ओपन कर लेना है। क्रोम ला ओपन करे के बाद गूगल सर्च बार में नेम रिंगटोन लिख के सर्च कर लेना है। नेम रिंगटोन सर्च करे के बाद हमर आगू में अब्बड़ अकन वेबसाइट आ जाही। नीचे कोती आबो त रिंगटोन जिप नाम के एक ठो वेबसाइट आही, ओला चुन लेना है। रिंगटोन जिप नाम के वेबसाइट ओपन हो जाही हमर आगू म। नीचे कोती आबो त हमन ला हिंदी के अब्बड़ अकन रिंगटोन मिल जाही, लेकिन एमे हमन ला अपन नाम ला ऐड नहीं करना है, काबर कि हमन ला छत्तीसगढ़ी गाना या धुन म अपन नाम ला ऐड करना है। ओकर सेती अपलोड वाला ऑप्शन ला चुन लेना है। चूज फाइल टू अपलोड में आना है, मीडिया पिकर में आना है। आप मन के जे फाइल में छत्तीसगढ़ी रिंगटोन गाना या धुन हवे, ओ फाइल्स ला आप मन चुन लूहू। मोर छत्तीसगढ़ी गाना ऑडियो फाइल्स में हवे, त मैं ऑडियो फाइल्स में आ जाथों। ऑडियो फाइल्स में आए के बाद एक ठक छत्तीसगढ़ी धुन ला चुन लेव। छत्तीसगढ़ी धुन ला चुने के बाद अपलोड वाला ऑप्शन में आ जाथों, अपलोड ला चुन लेथों। छत्तीसगढ़ी धुन ह अपलोड होए बर कुछ समय लगथे। छत्तीसगढ़ी धुन अपलोड होए बर कुछ समय लगथे। ओकर बाद हमन ला आना है मेक रिंगटोन this song में आ जाना है। ओमे आए के बाद हमर आगू में ऐसने प्रकार के कुछ इंटरफेस दिखाई दी, जैसे कि your name लिखा है, तेमे आप मन के नाम लिख लूहू। जैसे कि मोर नाम रूप सिंह हवे, त मैं रूप सिंह लिख देता हूँ। चूज टेक्स्ट में आना है। चूज टेक्स्ट में आए के बाद हमन ला हिंदी के अब्बड़ अकन टेक्स्ट मिल जाही, जैसे कि please pick up the phone, आपका फोन बज रहा है। ऐसने प्रकार के हमन ला अब्बड़ अकन हिंदी के टेक्स्ट मिल जाथे। त एमे मोला एक ठक टेक्स्ट पसंद आ गे, जैसे कि किसी ने आपको दिल से याद किया है, त मैं एला चुन लेथों। चूज फॉर्मेट में आए के बाद MP3 रखना है, ओकर बाद क्रिएट रिंगटोन में आ जाना है। क्रिएट रिंगटोन में आए के बाद हमर आगू में डायरेक्ट डाउनलोड वाला एक ठक ऑप्शन आ जाही, ओला छू लेना है। एला छुए के बाद हमर रिंगटोन ह डाउनलोड हो जाही। अब ये डाउनलोड होए वाला रिंगटोन आप मन ला मैं सुना के भी दिखा देता हूँ। रूप सिंह, किसी ने आपको दिल से याद किया है। रूप सिंह, किसी ने आपको दिल से याद किया है।